हेलो केबे एमती पिता शाग कि आमर जोड़ा गिम्हा कहती बालेश्वर आ मयूरभंज रे ताकू केबे पकोड़ा बनई कि बनई नथियो बोधे जेहेतु आम वेजिटेरियन या ट्राए करंतु निहाती मुझे आग ताकू सफा करके तार रूट्स थाए रूट्स रू अलग करदेली तापर ताकू पानी धोई नेली धोई नहीं किना ताकू एमती खंड खंड करके अल्प थिला जेहेतु हाथ रे छुंडे देली ना आपण पनिक रे काटी नेबे कि छुरी रे काटी नेबे ସେଥିରେ ମସଲା ସବୁ ଜିରା ଅଦା ଚାଉଳ ଗୁଣ୍ଡ ହଉ କିମ୍ବା ବେସନ ହଉ ଲଙ୍କା ଟିକେ ଅଦା ଯେଉଁ ପେଷ୍ଟ ଟିକେ ମିଶାଇକିନା ତାକୁ ଏମିତି ପାଣି ଟିକେ ଦେଇକିନା ତାକୁ ଟିକେ କ୍ରିସ୍ପି ଯେମିତି ହେବ ତାକୁ ଗୋଳେଇ ନେବେ ଟିକେ ସୁଖା ସୁଖା ରହିବ ତ ନିହାତି ଗୋଳେଇ ନେବେ ଇଏ ଆମର ରେଡ଼ି ହେଇଗଲା ବର୍ତ୍ତମାନ ତାପରେ କଡ଼େଇରେ ବସିକିନା ତାକୁ ଏମିତି ଛୋଟ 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 କରିକିନା ତାକୁ ଛାଣି ନେବେ तापरे देखिए केते टेस्टी लगे जदि आप रसुण ऐड करने चाहते हैं आड करें। धन्यवाद।